ए जी हाँ तो कुछ समझ में नहीं क्या उतरी। कौन चीज बोलना? ए बिरतू इतना छोटे में शादी हो गई, हमार शादी नहीं की आ जौन ही तो आता सुन हमारा उल्टे का कहे हम उल्टे न बाबूजी से पैसा मांगता तो बदनाम रहते। अपन मुंह देखले शीशा नो नो रोज उठ के सुबह ही देखे नहीं वो ना देखला से भाई तब के देखो तो रही हमर शरीर भाई देख ले हमर ड्रेस हैं होई ना शादी बनल बाप के बिगड़ल बेटा हई यही ना हो गइल शादी। ए जब आ तोरा लाज ना लगला रे ये उम्र में पढ़े वाले शादी हो गइल बा तू कैसन लाज रे सिकटिया बाजार में माल संगे पकड़ाई रही नो तो साले सब बीच बाजार में मरल सब। तो हमरा कोनो लाजे ना हर राम चौराहा में एगो लड़की के लेटर देत रहनी तो उस साली बीच बाजार में मरलस तब तो कोनो लाजे ना बिया हो तो लाज बा मेहरा संग रहला पर ये ना कहते कि तो सदिया काहे हो गइल इतना ते दोगलई करता रे ते यही से नु सदिया तोर बाबूजी जल्दी कर देलहन। केहू ना भइल शादी भइल हां बियाह के बाद का जे होई कि ना होई नौकरी वाली खोजत तारी सो नौकरी वाली त है पढ़ाई पर कोनो गोबर उठावे के ना रखी एकरा मतलब हमरा ना होई केहू ना से हम बढ़िया काम करी चाहे खराब काम करी नाम भइल नु गांव जवार में हैं शादी भइल नु कम से कम चल ए सब तोर तो शादी भइल तो ठीके बा लेकिन का जाने उनके सर जी के शादी भइल बा कि आज ले कुछ बतइबे ना कोई। ठीक बा आवेलो न ताज पूछल जाला कि तार शादी भइल बा कि ना। चल ठीके बा आज सर जी ताये गनी रे गोर लागत है सर जी खुश रहसन का बात बा बड़ा आज खुश लागत रहसन। ई बात बा सर जी कि रउआ बुझाला तनको मंगरुआ के शादी हो गइल बा तो हम पढ़े आवेला बताई न रउआ होई ना शादी ऊपर जाके तू अपने माई से कह दे कि हमर शादी कर देलो काहे फाटत तनी। ठीक कहतनी सर जी ठीक कहतनी जोहिया से हमर शादी भइल बा नु ओइ दिन से हई दो गलबा देख के जरता एक और नइखे भइल नु ओइ से लागता देख के जरता। एक बात सुनी एक दिन हमर नंबर मांगत रहे आई ले कहियो तो नंबर ना मांगलस ना हाल चाल पूछल आई नंबर मांगत रहलो आ कहत रहलो कि दे नंबरिया राती खान बतियावल जी हम के तो हम नंबर ना दे हम कोनी हम नंबर ना दे ना तो हमर मेहरो से बतिया लेबे तो हम मुझसे नंबर ना दे हनी चुप चुप ते बहुत सारी बनता रे तोर मेहरो छीना रिया कर कि दूसरा से बतियाई ते अपन तोर मेहरो ते कस में ना रख सकेले। ठीक कहतनी सर जी ठीक कहतनी छिनार भी तबे नी नंबर ही हमरा के ना देला। ठीक बा चुपचाप रहसन पढ़ाई पर ध्यान दसन बहुत बकवास करता रस्ता नहीं के। अच्छा ये आराउ शादी भइल बा कि ना आज ले तो कुछ बतइबो ना कोनी कानी सही बतइले बताई ना सोची बताई हमारे से मजा लेते नहीं तोर शादी भइल बा हमार नहीं के बोल एक को कुछ नहीं ई बात सोची बताई ना का बताई रे तोहनी से तो बतावे के नहीं बता देता नहीं हमार तो 5 साल पहले ही बियाह लेकिन मेहरुआ आदि मेहरुआ मर गो की गयो चल ना रे का बताई कैसे बताई हमस भइवे संगे भाग गई जाय दी सर जी रोई मत बड़ी बड़ी शहर में छोट छोट बात तो होत रहेला रे तो छोट बात लाता रे हां तोरा नहीं के बुझा कि घर के धन घरे में बा दोसर लेके नानू भागो तेरा बाड़े कोई ते लेके भाग जोइते। ये तो बात सही कहले देखिए अपने मेहरुआ के बचा के रखिए हमार मेहरुआ कौन छुई रे चुप सन ढेर मजाक हो गई बहुत मजा लेता स्तनी के हम नहीं जानता नहीं हमारा ऊपर बीतल रहता। चल ठीक बा तनी एगो नौका में गाना सुना तनी मन खुश कर दसन। ली सर जी सुन बहुत ताजा वाली से भाव पेट्रोल के चुप एकदम चुप
एकरा आगे एक शब्द भी ना भरुआ होकारी ये कुल गाना सुना अब तो एकदम चुपचाप रहिए ते सुनाओ रे सुनाओ ते हिंदी गाना एकदम बढ़िया से सुनाओ तो एकदम मिजाज एकदम बढ़िया से हो जा सुना हो सोची ये बड़ा फालतू फालतू गाना का बता है ना गाना हम नाव का में के हिंदी सुनाता नहीं सुनी सोची सुना सोया ने देखा से मैं पानी पानी हो गई तनिक साफ दोनों दो गले बड़ा सारी यम पानी कनी गाना सुना के ठीक बा ते ही सुना रे तनी पुराना गाना सुनाओ तो हाँ सर जी बड़ी बढ़िया गाना को जमाना नौका में के पानी पानी हो गई ले है पुराना गाना सुन बताओ ये गोरी हमरा गाना का गोरी में सही सही जाता कि ना ते तो साफ दो गले बड़ी दी ये खाले मने कोनी इतना मन ले फिर हुए गाना सुनाओ तरे पुराना का कोनी तो ये पुराना बटे और ये बढ़िया नहीं के पुराना कौन बंद करिए मुंह अब तो से ना कौन करो सर ते सुनावे हिंदी गाना ते पुरान के सुनाओ तो बढ़िया वो तो बड़ा महंगा बा सर जी ये ढोड़ी में सोई सोई जाता कि ना ये कौन गाना सुना होता हमार सुरी पुरान का हिंदी में के एक चुम्मा तो मुझको उधार दे उसके बदले में यूपी बिहार ले चुप सा अब एकदम एकरा आगे मत गइया सन अब ना कौन तोनी गावे तोनी के साथ दुगले वाला तनी माना कोइला पतोबो ई कौन गाना हरे एगो चुम्मा तो मुझको उधार दे इसके बदले में यूपी बिहार ले यूपी तो बिहार तो बाप के दे देबे दो गाला जा सन आज के मतलब ना कौन तनी गाना सुनावे के हम जे ना नहीं होना ठीक रहनी है जा सन छुट्टी हो जा सन तो हमनी में का गलती बा रोरा तो जानते नहीं हो कि हमनी खेतना थेथर हई जा हमनी से तेथर तो रोहरा बानी करे उनके पढ़े में नहीं जा हमनी के पढ़े नहीं जा कोई हई पढ़ती जाता है साने भैंस भूसा रही हां हई दवाई झूलो नी अरे का कर माई ते ओरिजिनल पढ़ले बड़ी तो देखा जानते रे यार ठीक बा जाई हमनी कब जाते जानी घर है चले के आवाज आदमी है जरे चल पढ़े नहीं बैठ पढ़े गुली पर रख ले चल